क्षेत्रीय कलाकार कहना चाहिए, तो आपके इस क्षेत्र के लिए एक प्रेरणा स्रोत गायक। जब कभी भी दुर्गा उत्सव में प्रोग्राम लगना, मंच होना, तो एक रामकुमार पोर्ते करके रहिस हे, ओखर गीत संगीत में हम बहुत कुछ सीखेन। ओखरे गीत ला सुन करके, सीख करके आज हम लिखना शुरू करेन, रचना शुरू करेन, तो आज ये मुकाम पर पहुँचे। हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर और आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जेन चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के छोटे से छोटे और बड़े से बड़े लोक कलाकार मन के इंटरव्यू वीडियो देखे बर मिलथे। हम आप मन के बीच म छोटे से छोटे और बड़े से बड़े लोक कलाकार मन ला रूबरू कराथन। तो संगवारी हो, अभी हमन ह आए हुए हन मध्य प्रदेश और हमर मध्य प्रदेश से उभरते हुए कलाकार हवय ज्ञानचंद मोंगरे जी, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो और एखर मन के जो संगीत के सफर हवय, कइसे संगीत से जुड़िन, कइसे संगीत के प्रति रुझान होइस और कहाँ के रहने वाला हे, सब कुछ अपन जुबानी बताही। तो मोंगरे जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हे, अभिनंदन हे, जय जोहार हे। जय जोहार संगवारी, सबो झन ल जय जोहार, मोर ज्ञानचंद मोंगरे की तरफ से। जी, तो मोंगरे जी, अभी हमर मन के तो गोठ बात के जो सिलसिला हे, सरलघा आघू चलबे करही। ओखर से पहिली हमन चाहत हन कि जतिक भी संगीत प्रेमी हमन ला देखत हे, ओखर मन के लिए आप मन एक आध सुग्घर असन गाना सुनाए रहिते, फिर गोठ बात हे, ओला सरलघा बढ़ाबो। जी सर। सर, मेरा जो पहला गीत था, हाँ, वो गीत है, जैसे गांव में नहीं चलते हैं दरुहन के गैंग, हाँ, गंजहन के गैंग, तो मैं एक दिन दिमाग लगाया हूँ, हाँ, कि नहीं, वाकई में गंजहा बैठ के आपस में गांजा पीते हैं, दारू पीते हैं, कतका अपन आनंद आत होही, हाँ, एखर मन के मैं रचना करूँ। हाँ। फिर मैं बैठ के गाना लिखना शुरू करूँ। हाँ। तो वही ला मैं एक बार एक, मतलब, लिखे हूँ कि दरुहा डउका नहव कहिथे गंजहा वो, दरुहा डउका नहव कहिथे गंजहा वो, गांजा के मंजा ला ते कहाँ पाबे। दरुहा डउका नहव कहिथे गंजहा वो, गांजा के मंजा ला ते कहाँ पाबे। ये मोर गीत रहिसे एकल स्वर में सर। अच्छा, तो आप मन के रहना कहाँ होथे? आप मन के जो पैदाशी गांव कहाँ हे, दर्शक मन ला बता रहिते हो। पैदाशी गांव मोर आदिकाल से, हाँ, ये चंदवान टोला मोर गांव हे, पोस्ट करंजिया पड़थे, थाना करंजिया पड़थे, जिला डिंडौरी और मैं मध्य प्रदेश के रहइया हूँ। अच्छा, और मोंगरे जी, आप मन के अगर संगीत के बात करतीन, तो आप मन ला संगीत के प्रति रुझान कइसे होइस? आप मन ला कइसे लगिस कि संगीत से जुड़ना चाहे, ऐसे करके आप मन के परिवार में पहले से कोनो कलाकार रहिस हे कि आपे मन पहली कलाकार हो? सर, मैं जब बचपन में रहूँ, छोटा सा ना, हाँ, तब से मैं जो है, मोर सुने ला मिलत रहिसे कि मोर पिताजी हारमोनियम वाद्य कलाकार करत रहिसे। हाँ। मैं कोई जानो नहीं, सुनत रहे हूँ, जब बाढ़ा तब घर में देखूँ तो आज भी हारमोनियम पड़े है मोर पास। हाँ। तो ओही के प्रेरणादायक से मैं शुरू करूँ, जब स्टूडेंट लाइफ रहे मोर, हाँ, थोड़ा थोड़ा करके तो मैं गीत संगीत में भाग लेना शुरू करूँ। कभी 15 अगस्त में प्रोग्राम में जाना, तो कहीं 26 जनवरी में चले जाना, ऐसा करके छत्तीसगढ़ी ही गाना और, अच्छा, है ना, हाँ, कोई भाषणबाजी नहीं, मोर छत्तीसगढ़ी ही गाना पसंद आत रहिसे। अच्छा। वहाँ से मोर, मतलब, शुरुआत होइस संगवारी। अच्छा, और आप मन के रिकॉर्डिंग के बात करें तो कब से आप मन रिकॉर्डिंग करवाए, बता रहिथव आप मन के जो पूरा सफर रहिसे? 2002 से मैं छत्तीसगढ़ी लोक कला मंच मोर मयारू चंदा के नाम से एक रिकॉर्डिंग जबलपुर गोल्डन स्टूडियो एसवीआर से करवाए रहूँ, अच्छा, जेन में आठ गीत रहिने, जिसमें एक गीत ओमा से हिट हो रहिसे, वो गीत है गोदना गोदवाले। जी, एला दर्शक मन ला सुना दे रहिथव, आप मन के जो पहला एल्बम के जो गीत रहिसे। जी सर। गोदना गोदवाले वो संगी, गोदना गोदवाले, गोदना गोदवाले वो दीदी, गोदना गोदवाले, ये गीत के बोल रहिसे। अच्छा, ओखर बाद फिर आप मन के अउ कतेक सारा जो गीत संगीत हे, कतेक सारा एल्बम हे जो आप मन ह जतेक भी दर्शक हवय ओखर मन के बीच में आप मन ह लॉन्च कर चुके हव? अभी मैं 2017 में, बीच में थोड़ा ब्रेकअप कर दे रहा हूँ। अच्छा। फिर अभी फिर देखो कि एक से एक कलाकार, उभरते कलाकार देश दुनिया में जब कलाकारी कर रहे हैं, तो मैं तो फिर अब पुराना कलाकार हूँ करके सोचा हूँ, तो कहा एक बार फिर से मोला उभरना चाहिए। अच्छा। तब मैं 2017 में एक देवी गीत लेके आया हूँ, जेन हर आपके, मैं थोड़ा सा गा के बताहूँ। जी, बिल्कुल, सुना। है ना? नौ दिन बर नौ फूल के माला, रेशम के मैं डोरी लायों, चंदन काठ के पीढ़ोवा मांगायों हो माय, मैया चंदन काठ के पीढ़ोवा मांगायों हो माय। ये गीत में सर काफ़ी मया दुलार मिलिस हे मोला, है ना। और दूसर गीत रहिसे, एक मिनट, ठीक है, ध्यान नहीं आते का। मोर गाँव के मड़िया मा ठाकुर देवता करके गीत है, वहू हर। गाँव के मड़िया मा ठाकुर देवता, मेढ़ो म खैरो माता, गाँव के मड़िया म ठाकुर देवता, मेढ़ो म खैरू माता। ये गीत के बोल है संगी। जी, बहुत ही बढ़िया आप मन के जो माता के जस गीत हवे। तो मोंगरे जी, अभी अवइया दिन म आप मन के अउ नवा नवा कौन कौन सा गीत संगीत आप मन ह संगीत प्रेमी मन के बीच म लवइया हव? बिल्कुल सर, अभी मैं जो ट्रैक बनवा के हूँ, है ना, बीटीएम गंगा के नाम से अभी मोर रिकॉर्डिंग हो गइस हे, ट्रैक बन चुकिस हे, बस ओला लॉन्चिंग करना बाकी है। तो है, तोला पान खवाहूँ मैं, झुलना झुलाहूँ, तै आबे करंजिया बाजार, रानी आबे करंजिया बाजार। तोला पान खवाहूँ मैं, झुलना झुलाहूँ, तै आबे करंजिया बाजार, रानी आबे करंजिया बाजार। ये करंजिया तिराहा ले गाड़ी छूटत हे रे, ये करंजिया तिराहा ले गाड़ी छूटत हे रे। ये हर गीत है संगी। जी, आप मन के गीत बहुत ही सुघर हवे। और तो मोंगरे जी, जैसे आप मन ह संगीत लाइन से जुड़े हो, तो कैसे टाइप के आप मन ला अनुभूति होथे? काहे कि आप मन जब से संगीत से जुड़े हो, अपन से बड़े-बड़े कलाकार मन के बीच में भी आए जाए के मौका मिलथे, तो कैसे टाइप लगथे आप मन ला? वो आप मन के घर परिवार में, पाड़ा पड़ोस में का कहिथे आप मन ला? का कहना सर, अगर एक बार कलाकार जब शुरू करथे, संगीत के क्षेत्र में जाथे, तो छोटे से, बड़े से, चाहे वो कोई भी हो, इतना बड़ा मान सम्मान मिलथे कि मैं तोला का बताऊं। तो मोला ऐसे आभास होता है कि वास्तव में मोला संगीत क्षेत्र में बहुत आगे बढ़कर कलाकार बनना चाहिए। ऐसे मैं तो अपने आप में मतलब महसूस करता हूँ, है ना, क्योंकि संगीत क्षेत्र में जितना मान सम्मान मिलथे, मोर ख्याल से दूसर क्षेत्र में उतना मान सम्मान में नहीं मिला। जी, बिल्कुल। तेकर सेती मैं चाहता हूँ कि ये संगीत क्षेत्र में ध्यान दे करके थोड़ा सा और बड़े-बड़े कलाकार को जो नाम होथे, वैसना कहूँ बन जाते, ऊपर वाले की कृपा होतिस, तब वो सफर मैं पुनः स्टार्ट करे हूँ अभी। अच्छा। और मोंगरे जी, जैसे आप मन के पार्टी भी चलथे, तो बता रहे थे आप मन के पार्टी के का नाम है और कहाँ-कहाँ आप मन प्रोग्राम दे हव? सर, मैं जब एकल पार्टी चलात रहे हूँ, अभी मैं साझा मंच करे हूँ, शायद आप लोग सुने हो, अब मोर गुरु कहना चाहिए तो विजय कुमार बघेल, कुदरी झाबर, छत्तीसगढ़ से हैं, जेकर नाम से मैं मतलब पार्टी चलाथन अपन। सुर सिंगार प्रोग्राम है कुदरी झाबर के नाम से, मुख्य गायक उसका विजय बघेल जी हैं, जिसके साथ में मैंने कई कार्यक्रम किए हैं अपन, है ना। तो वो कार्यक्रम में जो है, जो आनंद कार्यक्रम में पब्लिक मन के मया दुलार हमन ला मिलथे, मैं अब का बताऊँ संगवारी, ऐसा लगथे कि हमेशा चलत रहतिस, ऐसा प्रोग्राम होत रहतिस, ऐसे टाइप के लगथे। तो वही मया दुलार मैं आगे बढ़ाना चाहत हूँ और वही वर्चस्व हमेशा लाइफ टाइम बने रहे। अच्छा। है ना, ये मोर सोच हवे। अच्छा। और मोंगरे जी, अभी आप मन के एज के बात करिन तो आप मन के एज भी बता रहे थे। मोर एज हर लगभग 45 से लेकर 46 के बीच में हो सब। अच्छा। हाँ। और आप मन के शिक्षा दीक्षा, पढ़ाई लिखाई के बात करिन तो अभी बता रहे थे कहाँ तक आप मन के शिक्षा दीक्षा होए हे? शिक्षा दीक्षा हाई स्कूल तक के होए हे मोर, क्योंकि शिक्षा जब मैं हायर सेकेंडरी स्कूल में रहे ना, तब लास्ट स्टेज जब पहुँचो तो मोर शादी कर दी गई, इसी तेकर नाम से फिर आगे नहीं बढ़ पाता हूँ मैं। अच्छा। और आप मन के घर परिवार, परिवार के फैमिली के बारे में भी बता रहे थे। मोर परिवार में पापा जी नहीं हैं, मम्मी हैं अभी। हाँ। दो बच्चे हैं मेरे, बीवी हैं और भाई हैं तो अलग रहते हैं, है ना। और बस सब संगीत क्षेत्र से, मतलब सब इंटरेस्ट, थोड़ा थोड़ा सबका इंटरेस्ट संगीत क्षेत्र से है। और जब मैं कुछ भी करता हूँ, सब लोग सपोर्ट और सहयोग करते हैं। अच्छा। और मोंगरे जी, जो आप मन के सबो गाना में कौन सा गाना रहिस हे जो सबसे ज़्यादा हिट होइस हे और आप मन ला पहचान दिलाइस हे, बता रहे थे? मोर सबसे ज़्यादा हिट होइस हे साहब, जेन मैं चंदन काट के पिढ़ुआ मंगवाए हूँ, देवी गीत, जी। है ना? जी। और एकल स्वर में कहे जाए तो छत्तीसगढ़ी जो गीत है, दरुहा डौका नहाओ गंजाओ, जहाँ पर कोई भी कार्यक्रम, कोई भी फंक्शन इधर चलते हैं, तो मैं गाड़ी में सुनाऊँ, डीजे में सुनाऊँ, जहाँ भी सुनता हूँ, तो वो कार्यक्रम में मोर दरुहा डौका नहाओ, कहिथे गंजाओ, वो गांजा के मजा ले ले, ये गाना मोर बहुत पहचान, वो मेरा दुलार देवाइस हे। अच्छा। और आप मन के साथ में गायिका कौन चलथे, बता रहे थे? मोर गायिका के हो गइस शादी। शादी होके चल दीस। फिलहाल अभी मुझे गायिका की तलाश है। अभी तो जब रिकॉर्डिंग करहूँ, तब पता नहीं आने वाले रिकॉर्डिंग में कौन ला लाहूँ सामने, वो तो सब पता चल ही जाही अपना। अच्छा। और आप मन ह बहुत टाइम से, आप मन ह 2002 से संगीत से जुड़े हुए हो, तो आप मन से भी बड़े कोई कलाकार होही जेखर मन के गीत संगीत ला आप मन ह सुनत हो, अपन प्रेरणा स्रोत मानत हो, तो बता रहे थे आप मन के प्रेरणा स्रोत गायक कौन हरे? छत्तीसगढ़ के गायक जेखर मैं का बखान करहूँ, आज पता नहीं, मोर ख्याल से स्वर्गीय हो चुके हैं लगता है। हाँ। पंचराम मिर्झा जी मोर प्रेरणा स्रोत गायक हैं। जब भी ओखर गाना गीत ट्रांजिस्टर में आए या गैसेट में सुनो या उसमें सुनो, तो मैं बहुत ही उसके आकर्षित रहा हूँ, है ना। पंचराम मिर्झा हो गए आपके, शिव कुमार तिवारी हो गए, और क्षेत्रीय कलाकार कहना चाहिए तो आपके इस क्षेत्र के लिए एक प्रेरणा स्रोत गायक, जब कभी भी दुर्गा उत्सव में प्रोग्राम लगना, मंच होना, तो एक राम कुमार पोर्ते करके रहिस हे, ओखर गीत संगीत में हम बहुत कुछ सीखेन, अच्छा। ओखरे गीत ला सुन करके, सीख करके आज हम लिखना शुरू करेन, रचना शुरू करेन, तो आज ये मुकाम पर पहुँचे। जी, धन्यवाद। और पूर्ति जी, अभी जतेक भी संगीत प्रेमी आप मन ला देखत हवे, ओखर मन से आप मन ह और कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा? केखर मन के? जो अभी हमर जो संगीत प्रेमी हे, एखर मन से। तो मैं तो यही कहूँ कि आप मन हमारे लिए, खासकर अपन के लिए कि मया दुलार हमेशा बनाए रखो। हम आगे आपके लिए अच्छा से अच्छा गीत संगीत लेके आबो, ताकि आपके मनोरंजन पूरा होही। जी। तो मोंगरेश जी, अभी आप मन से हमन ह विदा लेथन, ओखर से पहले हम चाहत हन कि जतेक भी हमर जो दर्शकगण हे, ओखर मन के लिए आप मन अउ सुग्घर असन गीत सुना दे रहिथो, फिर जो हमर गोठ बात के सिलसिला हे, एला आप मन से हमन ह विदा ले रहिथन। आगामी जो गीत है साहब, अभी मैं जो बताया हूँ तोला, करंजिया बाजार में वाले, एखर अलावा एक गीत और सुनात हूँ मैं। जी। है ना? भदरा के तेंदू अउ डोंगरा के मउहा, डोंगरी म आबे खवाहूँ करौंदा रे। भदरा के तेंदू अउ डोंगरा के मउहा, डोंगरी म आबे खवाहूँ करौंदा रे। ये मोर आगामी गीत के तैयारी हवे। जी, और मोंगरेश जी, आप मन हमर चैनल के बारे में भी अउ कुछ कहना चाहव? मैं बहुत बहुत पटेल जी, आपकी मनोहर जो चैनल बनाए हो अपन यूट्यूब चैनल, मैं सभी पब्लिक मन से कहूँ और सभी दर्शक से कहूँ कि एखर चैनल ला मतलब सब्सक्राइब करें, बेल की घंटी दबाएं और आप लोग आगे बढ़ो और आप लोग हमेशा हमारे लिए जो है ये सहायक मतलब सहयोग करें, ताकि हम आपके यूट्यूब चैनल के माध्यम से आगे बढ़ सकें। जी, और आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद जो मन हा हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत के सफ़र है आप मन हा अपन जुबानी बताए के लिए बहुत बहुत धन्यवाद और दिल से आभार हवे। तो जी। और संगवारी हो, हमर साथ में रहिस हे मध्य प्रदेश से ज्ञानचंद मोंगरे जी, जेखर मन से हमन ह गोठ बात करे हन, अपन जो संगीत के सफ़र हवय अपन जुबानी बताइस हे। और आप जम्मो झक ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से ऐसे ही नवा से नवा और जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप सबके बीच में रूबरू कराते रहिथन। तो आप मन हमर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेहा चैनल ला और बेल आइकन ला भी दबा लो, जेकर से आप मन ला नवा नवा वीडियो के अपडेट ह मिलते रही। तो चलो फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसी ही गोठ बात करते हुए। तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय मध्य प्रदेश।